सबको सुखो वसे तो सरदार जी करे नाराज रब नथी तो पजयार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे करे सबको सुखो वसे तो सरदार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे अदा वही सटगुए इंसान पे कदरिया जाने न तो सके गालियों दिमाग में ही आने न तो सके चौ सुभान अल्लाह इंसान पे कदरिया जाने न तो सके गालियों दिमाग में ही आने न तो सके असद भाई शक्लों नथियों बदल जन इकरार जे करे शक्लों नथियों बदल जन इकरार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे करे सबको सुखो वसे तो सरदार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे करे सुभान अल्लाह ये नसीब वाला इंसान है पुथई को गुण न याद आयु हैवान है पुथई मदीने के लजपाल हर जगह ते पंहिंजी उम्मत के याद कयो रब्बे हबली उम्मती मौला मुझे उम्मत के बख्शे मौला मुझे उम्मत जी बख्शिश फरमाए लेकिन सरकार जी उम्मत मुझे कुछ उम्मत ही एड़ा निकता जेको हुजूर की जात में ऐब गोलन लगा होनो हुजूर जो दुआऊं हेनो हिनन जो गालियो हाजी गुलाम नबी में सर बुधी करे मिसरो लिखियो तहे दे नसीब वाला इंसान है को गुण न याद आयु हैवान है पतई राजी पिरी रुठा फिरकार जे करे राजी पिरी रुठा फिरकार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे करे सबको सुखो वसे तो सरदार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे करे सुभान अल्लाह अदा ॾिसो न मदीने वारे साईं जे सदके केॾियूं मुसीबतां टारे छॾियूं थोड़ो पोइते हलिया वञो त ख़बर पइजी वेंदी त इलाइक़े में माकड़ आई फसलूं तबाह थी वियूं माण्हुनि जा कारोबार विया वरी कोरोना वायरस अची वियो माण्हुनि खे ॾाढो नुक़सान पहुतो लेकिन सभई मुसीबतूं मदीने वारे साईं जे सदके वरी रब करीम उतारे छॾे कॾहिं असां पंहिंजे अमाल जो मुहासिबो कयूं त मुसीबतां छो थियूं अचनि पर हाजी साहब मिसरो छा लिखियो मौला करीम पर मुनकिर नथा मञन आयल नमर उराणा वापस हलिया वञन आयल नमर उराणा वापस हलिया वञन मुश्किल थे माफ मदनी सरदार जे करे मुश्किल थे माफ मदनी सरदार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे करे सबको सुखो वसे तो सरदार जे करे नाराज रब नथी तो पजयार जे करे ईदड़ मुसीबतुन थे हाणे ख़बर पइजी वेंदी केतिरी तवज्जो सां ॿुधो तव्हां सुभान अल्लाह मां ख़बर इस्माइल भाई ईदड़ मुसीबतुन थे तारे रसूल तो मोड़ियो त पाण बेड़ो तारे रसूल मोड़ियो त पाण बेड़ो तारे रसूल तो मुश्किल थे
माफ मदनी सरदार जे करे गुलामी नबी दुनिया खुश दिलदार जे करे नाराज रब नबी दो यार जे करे नाराज रब नबी दो यार जे करे सबको सुनो वसे तो सरदार जे करे नाराज रब नबी को प्यार जे करे सुभान अल्लाह।